म्हणटकूच कोरेज मेता सुरू जावन शिंजेचो तो बुधवार त्या दिसाक तन मौजेची फंक्शनां सोगलीं तीं जातात काबार आदी कोरेजमान फाटीं सोदताले जावचें आसत जाल्यार पासून काजार थोडे आमचे सोरो पियोपी बाव बाराचे पासून पळय नासले लिंदा जॉन तारवातान येतो झुजेक मेळोन खुशालपण भोगलां आयज आमी बरेंच मारुया वॉशें जॉनान झुजेक सांगलां झुजेन हें उतर आयकोना फुडें जॉनाताय आज सोडून ताणें मागलां ना रे बाबा हांव सोरो पियेना बरो क्रिस्तांव हांव कोरेजमान भितर सोल्लां आमचे जायते भाव आसा 40 दीस ते पाळटात कोरेजमान सोरो म्हाका दोड्या मुका नाका 40 दीस जेजूक दिता मान जॉनान मुटलें सोरो पियेना तूं आमचे इश्टागोती कोत्ताय तूं वखमान इश्टागोतीक लागून सोपूत दिल्लो मोडून उडयतात ते कितले जाण देवान जायत्यो वस्तू रोचल्या त्या वस्तूचो सारको उपेग तुवें दिलोलो तो सोपूत सदांच तूं सांबाळून दवर आमी कोरेंच कोत्ता मोदेंच मोडटा दिलेल्या उतराक घालता आमी विसोर देवाक आमच्यान विस्वासी रावंक जायना जेजू आमकां रावलो पळय जिवीत भर कोरेजमान मारी नासले जनवार 40 दिसांक कोत्ताले ते झिंजवार आदी कसलो दिवेर तिमेद नासलो तियात पासून जायनासले पालका आतां 40 दिसांकूय मागता मौजा नवे तियात्राचे येड पळयता पोतरार मुख्योच देट्यो केल्यात म्हूण येता येडार फुडें सोडचें ना निमाणो पासून सुगरार कोरेजमान तियात दाखोवंक सोदताय तूं जेजूचे कोश्टांनी त्रास दाखोय सायबिणीक दुखाचे बारे तोपलेले हे आवयचें दूख तूं नकोय सादे तियात्रांनी जायती शिकोण दिल्या देवाची इल्ली शिकोण दिवन तूं पळय कोरेजमान देवाचे तियात दाखोव तो नाट्यांक जेजूची शिकोण शिकोय धर्मीक तियात कोरेजमान ते दाखोव क्रिस्ती धर्माचो बावटो वयर वयर